आज ऊं 3 साल पहले री। तो बिण टेम रे मांई बुद्धाराम जी सुथार, गांव भोजास, बांरा लड़का हनुमान राम जी सुथार, तो किसी प्रकार कांई हनुमान राम जी रे घरां ऊं प्रेम बाईसा ने किसी प्रकार देखो पग रे मांई पान लाग जावे और कांई धणी परचो दे कांई केवे। महिमा रे गाऊं रे सरूडा धाम री ओ। अरे बीरा सुणजो ध्यान लगाई ओ। परचो केऊं का गांव भोजास रो, हे बीरा मारा सुणीजो ध्यान लगाय। कांई कांई रे शोभा रे गांव नखत री, हे बीरा सारूडे री धाम ओ। सैंदे नखत परचो दियो, हे बीरा मारा गांव भोजास माय। तो कांई हनुमान राम जी सुथार बांरी घरवाली प्रेम बाईसा ने किसी प्रकार दिन रे बदन घरां ऊं पग बाहर मेले, बिण टेम में कांई पान लाग जावे और किसी प्रकार कांई परचो दे धणी, कांई केवे। अरे बीरा शिवरी सती ओ, अरे शिव मेरू में हे गणपति लागू। अरे धणी मारा शिवरी सती ओ, अरे शिव मेरू अरे शिवरी सती ओ, हे गणपति लागू। अरे धणी मारा गांव भोजास रो दादा। अरे भोजास रो, अरे परचो जी गांव। अरे बीरा भोजास ओ गांव में हनुमान राम सुथार नाम। अरे धणी मारा परचो नखत रो परचो। अरे सीधो सुणियो ध्यान लगायो। अरे दादा नाम प्रेम बाईसा। अरे प्रेम बाई बोने ईश्वर। दिया बम सोबाणो। अरे सोबाणो हे जाति धोम दियो। अरे बीरा सरुण री धोम रो, सरुण री, अरे धोम रो परचो भगतों के। अरे बीरा पिताजी ओ जेठाराम जी, पिताजी ओ, अरे जेठाराम सरवण जी तो बीरो। अरे बीरा गाँव भोजासर रो, भोजासर रो, अरे परचो जी देऊं। बोलो बबूता शहजादे की जय, बोलो सारुंडा धाम की। तो इसी प्रकार भक्तों, भोजास गांव रे में बुद्धाराम जी, बांरा लड़का हनुमान राम जी, हनुमान राम जी रे घरां ऊं धर्मपत्नी प्रेम बाईसा, बाने शाम री टाइम घरां ऊं बाहर निसरिया बिण टेम रे में बासंग नाग लड़ जावे। तो किसी प्रकार सज्जनों, 10 तारीख वार बुधवार और बींदणी घरां ऊं बाहर निकलिया बाई बिण टेम रे में इतूज कह्यो कि हो बाई खाधो कांई है? तो किसी प्रकार सज्जनों, घर रो हैंगो देखियो और भाई कोई कीड़ी मकोड़ी थोड़ी होवेला, नहीं जी। या तो कुण जाणे भी विषभर लड़ियो है। तो किसी प्रकार सज्जनों, तो शाम रो धीरे धीरे सज्जनों, कई पग रे में सोजो चढ़े और कई कवि बखाण करियो, कई केवे। अरे बीरा पग में तो विषभर जी लड़ियो जियो भारियो। अरे पग में तो, अरे विषभर ओ, अरे विषभर लड़ियो हद भारियो। अरे बीरा परचो, अरे नखत रो परचो। अरे सीधो सुणियो ध्यान लगायो। पग में तो अरे सोजो पग में वो, अरे सोजो तो हे अणूतो जी होयो। अरे बीरा सारू मेरी, अरे धाम रो सरू वो। अरे धाम रो, अरे तो जीवो के। बोलो बाबू दशरथ महाराज की। तो इसी प्रकार भक्तों, धीरे धीरे देखो, बिस्वर खावे जणो तो सोजो ओळंबो तो चढ़नो ही है। हाजा होरा तो कद बैठे। तो किसी प्रकार बाईसा ने धीरे धीरे पग रे मांयनो सोजो चढ़ण लाग गयो। तो किसी प्रकार सारुंडा धाम रा पुजारी जी मोहन जी सुथार बना रा प्रेमी भगत और तन मनो सेवा करे सगळा। बड़ा ही अच्छा प्रथा है सुथारों री ढाणी, सारुंडा धाम नखत बना रो, पुजारी जी मोहन जी सुथार। तो किसी प्रकार भक्तों फोन लगावे और कई बात बताई कि मोरे घरों बींदणी ने पग रे मांयनो कई खाज तो सोजो बहुत ज्यादा है। तो कई बठे हूँ सारुंडे धाम ले आवे और कई तांती बांधे और कई मोहन जी बना ऊं अरदास करे, कई तन मन तांती बांधे, कई केवे। अरे बीरा तन मन सूं, अरे तांती तो हे बांधी मोहन जी। अरे दादा तन मन सूं, अरे तांती तन मन सूं। अरे तांती बांधी नखत बना रे नाम री ओ। अरे बीरा मोहन जी ओ, अरे सेवक जी मोहन जी ओ। अरे सेवक जी, ओ सेवक बना रे लाडला ओ। अरे बीरा परचो, अरे भोजास परचो। अरे भोजास मैं गाई सुणाऊं। अरे बीरा सुणियो ध्यान लगावे, सुणियो। हे ध्यान लगावे, मन तू सिद्धराम करो। बोलो सारुंडा धाम की जय, बोलो कलिया नाडी रे श्याम की। तो इस प्रकार भक्तों, मोहन जी पुजारी जी ने फोन लगायो कि मोरे एड़ी घर में बात होगी और सोजो पग रे मांयने बहुत ही ज्यादा चढ़े। तो मोहन जी कह्यो, भई धाम माथे ले आ जाओ अठे। तो सुथारां रो धणी सारुंडा गांव और कई प्रेम बाईसा ने बठे ल्यावे और मोहन जी धणी री नखत बना री सेवा करे और तन मन अरदास करी के हे सिद्धराव सोलंकी महाराज, आपरी मैं सेवा करूं बापजी, और ये तोंती री लाज मर्यादा आपने राखणी है नखत। तो किसी प्रकार तन मन तोंती बांधी, कवि कई बखाण कियो। अरे बीरा तन मन सूं बीरा तोंती रे बोंदी धणी म्हारा। अरे बीरा तोंती वाली लजिया ओ राखो जी, मोरा नाथ निरंजन बाबो आवे ओ। अरे गुरु रतन सोलंकी बना ओ आवे मोरो खेलचो नखत बना आवे ओ। बोलो कली श्याम की जय, बोलो शारदा धाम की। और आज की रिकॉर्डिंग सजनो, सुथारों की ढाणी सारुंडा धाम नखत बना रो, बड़ा ही अच्छा पर्दा सजनो। और ये सारुंडा धाम सुथारों की ढाणी पुजारी जी मोहन जी सुथार। और ये पर्चो सजनो भोदास गांव रो है। हनुमान राम जी रे घरां प्रेम बाईसा ने धणी नखत पर्चो दियो, जान बचाई और 100 मणी री सजनो प्रसाद करी हनुमान जी। और आज का जो ये म्यूजिशियन सिस्टम है, हमारे रिदम पे सहयोग देने वाले भाई कैलाश जी राणा, छोटी अवस्था में बहुत ही सुरीली ढोलक बजावता। और ऑर्गन प्लेयर सुखदेव जी राणा राशीसर और ऑक्टोपैड भाई गोपाल जी नोक और आज के गायक सीताराम जी भिखाराम दादरा चेला, सतार भाई चौधरा निवासी और हमारे सहयोग में पुखरा जी सोन नगर तांतवास, गिरधारी जी भोदास, हनुमान राम जी भोदास, अशोक जी सारुंडा, श्रवण जी नखत बना टाइगर फोर्स चंपासर, नेम जी सारुंडा, सुनील जी सारुंडा, राणू सिंह जी अध्यक्ष नखत संघ सारुंडा, हमारा अध्यक्ष राणू सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद। और ये धणी री तन मनो कीर्ति है सजनो। बोले सारुंडा धाम की। सेलू सिंह जी, एक नाम भूल गयो सजनो। सेलू सिंह जी, भियार भोदासरा, बहुत बहुत धन्यवाद। अरे मोरो दादो भोदास, ओ आवे जी मोरो नाथ निरंजन बाबो आवे ओ। जय हो। जय हो। वाह भाई, मेला बना है, मेला। अरे स्वर्ग रे लोगों सूं उठिया नखत धणी म्हारो। अरे बना। आवेला सुथारों की ढाणी। ओ दान दीनो भगत सोलंकी बन आवे। जय हो। बोलो सरसा धाम की, जय बोलो मंगलदास महाराज की। जय हो। आवाज सुनते हुए। जय हो। अरे बिना धोली रे रंगड़ो घोड़लो सदो रे। अरे बना सोवन अरे मोरो रमत सोलंकी बना आवे। अरे बना दिन दिन ओ धणी अमर धूणो धणी महाराज। अरे बना धूणे वाली जोत सवाई ओ धणी महाराज। ओ सिद्धि धूणे वाली जोत सवाई ओ। अरे बना खिलत लखत बना आवे ओ। जय हो स्वामी। अरे मने मेले मन भावे ओ सदा। अरे दादा मेरी मन भावे मोरो नाथ निरंजन बाबो आवे अरे मोरो गुरु निरंजन बाबो आवे जी मोरा सिदर बाडू धणी आवे ओ। बोलो बोलो सत महाराज की।